का रे पवनवा साला आज हम भोरे भोरे सूत के उठा तानी देखा तानी कि काले तोरे को गाना रिलीज होता अंगूरी से बंगुरी आ उहे गाना देखा तानी कि टुनटुन भैया 1 महीना पहले रिलीज कर देले बा अंगूरी से बंगुरी। तोरा ओढ़नी पे नामवा पली के जाई कानी अंगूरी से बंगुरी के ठीक के जाई तोरा ओढ़नी पे नामवा पली के जाई कानी अंगूरी से बंगुरी के ठीक के जाई। साला के रे ए पवना रुक अभी एगो चीज दिखाओ तनी बजा माना खराब तू संभाल के चला तनी ओढ़नी जवानिया पटाल के चला साला ए में तो पूरा धुन में मिल जा थोड़ी ओढ़नी जवानिया पर डाल के चल भाई अंकल कहलन कि भोजपुरी में केकर गाना पवनवा चोरी करी रे पूरी इंडस्ट्री में केकर चोरी पवनवा करी रे लेकिन आज टुनटुन यादव के ये एगो गाना चुरा के गा देले बा कुछ भी मगर तू लोग बतलाओ लोग टुनटुन यादव ई गाना में 1 महीना पहले गईले बारन लेकिन पवन सिंह साहब चोरवा ई गाना में काले गईले बा ई गाना के साबित क देनी कि चोरे में कौन बा। पवन सिंह इतना बड़का चोर बारन हम ना जानत नहीं। अच्छा अब सरवा पवन सिंह चमचवा कहाँ गलन सर राजन सिंह मुकुटवा मगहिया जमाना में ई कहत रह से खेसारी लाल इंटरनेशनल चोर है उ मादर चोत से अब हम पूछल चाहम कि कौन इंटरनेशनल चोर है ई तो खुलियाम गाना चोरी कर ले। लेकिन अब हम तारा लोग से एगो बात बतला देम ई पवन सिंह ऐसन सिंगर है कि 12 महीना में 12 गाना चोरी करके गावेला लेकिन मीडिया के सामने कहेला कि पवनवा केकर गाना चोरी करी रे भोजपुरी इंडस्ट्रीज में पूरी इंडस्ट्री में केकर चोरी पवनवा करी रे। मगर एगो खास बात चोर आदमी थोड़ी नु कही कि हम चोर बानी नहीं हम पवनवा से एगो बात पूछल चाहम हाई हातना महंगा गाना काहे के बनावल गइल जब ई गाना पर चोरी के ठप्पा लाग गइल। तो चलो लोग भोजपुरी इंडस्ट्री में जब हाथना महंगा चोरी के गाना आइए गइल बा तो ई गाना के तो हमनी के रिव्यू करल बनता ही बा। तो चलो ई गाना के हम रिव्यू कर देतानी। तो पवन सिंह ई गाना में एकदम छक्का नियन लागल ना सॉरी शेर नियन लागेलन जब करिया पैंट आ करिया टी शर्ट पहनेलन तो अब छक्का गलती से लागल ह गलती से क्या बोला समझ लो कि पवन सिंह छक्के लिखा लागेलन। और ई गाना में ये स्टोरी बा काहे कि गाना में आइटम सॉन्ग जैसा शूट भइल बा नु। तो चलो भाई लोग अब तू लोग तो जानिए कोई लोग कि पवन सिंह यानी छक्का सिंह बहुत बड़का चोर हटे। ई खेसारी लाल के गाना तो चुराते ही रहे पहले अब तो छोट सिंगर यानी टुनटुन लाल यादव के गाना साफ खुलियाम चुरा ले बा चुरा कर ले बा लाइन में पंच लाइन में उठा ले बा। तो भाई लोग हम मिले तो नेक्स्ट वीडियो में तब तक जय हिंद जय भारत। वीडियो को लाइक करिए चैनल का सब्सक्राइब करिए।